आदमी मन चिन्हा जइसे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी सुबह के 11 बजत हे, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, मैं अभी बहुत मतलब जल्दी में हूँ, काबर कि मोला कहीं जाना है। कैसे हो? और गौतमी रिसा गे। का हो गे? यह रिसा गे संगवारी हो, महू नहीं लेगत हस कि काबर कि मैं कहीं जाने वाला हूँ। तो आप मन बने रहना ब्लॉग में। और आज के वीडियो बहुत मजा आही, काबर कि बहुत सारा फैमिली से मिलाहूँ घलोक, और कहीं कुछ खास जगह जाने वाला हूँ, ठीक है संगवारी, बताहूँ आप मन ला। और यहाँ से मोला अभी फिलहाल भाटागांव जाना है। भाटागांव में काबर कि चाचा जी इंतजार करत हे, वो पहुँच चुके हैं। तो चलो हमन चलथन, हमारा छोटे वाला चाचा जी से मिलथन, ओकर बाद फिर बस में बढ़िया बैठथन और सीधा सफर के एंजॉय करथन। और कहाँ जाथन आप मन ला बताहूँ, ठीक है संगवारी। तो चलो चलथन, वीडियो में बने रहना और बाकी सब मजे है। और आज के मौसम बहुत ही सुहाना प्यारा है, हल्का से धूप निकले है और बदली भी है हल्का हल्का। और दादू बेटे स्कूल जाथे। बाय दादू, कहाँ? बाय। आज स्कूल जात हस, पतंग नहीं उड़ात हस, बहुत बहुत अच्छी बात है। जा, चलो ठीक है संगवारी, तो चलो चलथन, ठीक है। चलो अब कुछ ऐसे देख के हूँ रेडी, ज़्यादा ताम झाम नहीं करे हूँ, ठीक है। तो चलो, तो संगवारी हो, अभी हम मन हा, मतलब संगवारी हो, अभी मैं चाचा के पास पहुँच चुके हो। चाचा जी ये रे, अच्छा चाची जी कुछ बोलना चाहते? जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो बोला थे संगवारी। तो चाचा जी से अभी ले चुके हैं, तो चाचा जी और मैं चलथन कहाँ, बस स्टैंड। वैसे भाटागांव हो, यहाँ से थोड़ा से दूर है बस स्टैंड है। तो चलो बस के सफर एंजॉय करथन और जाथन जिहाँ जावथन वहाँ लोकेशन में बढ़िया सफर के आनंद लेथन। तो चलो ठीक, बढ़िया। तो संगवारी हो, हमन बस स्टैंड पहुँच चुके हैं, बस थोड़ा से आगे में है बस स्टैंड है। और बस तो यहीं पे आथे रिंग रोड में, तो हमन यहीं से बैठथन बस और निकलथन हमर मंजिल के लिए, जो कि ये वाला बस में बैठबोन हमन, ठीक है। तो चलो। ओ राम आएंगे तो अंगना सजाएंगे। चलो भैया, चलो। संगवारी हो, हमन हा अपन मंजिल में पहुंच चुके हैं। बहुत ही सुहाना सी मंजिल, बढ़िया, ठीक। चलो चलथन और आगे। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन और मैं यहाँ हूँ अभनपुर आहन और अभी हमन तरिया के पार में, ये तो बहुत ही खूबसूरत से तालाब के नज़ारा है संगवारी हो। और यहीं से हमन पैदल जात हन पैडगरी में। कहाँ जात हन? हमन जात हन, काय बोलथे चाचू? और बहुत ही प्यारा से बेर जो कि पीछे में फले रहिसे, ओला ये कुछ ऐसे डिप के वो तोड़ के आनंद लेत हन संगवारी। बहुत ही मीठा मस्त है, सीजन के फर्स्ट है। और अभी हमन ह जात हन जीजा जी के पास जो अभनपुर में रहथे, और ओकर जो मन्नत वाले जो कार्यक्रम रहिसे ना, वो मन्नत वाले मन्नत के जो कार्यक्रम है वो करे, अच्छा पूजई। तो अभी हमन ह जात हन संगवारी पूजई, जो कि अब जात हन और देखथन जो अभी यही तरफ है। ये रहा बहुत ही प्यारा से लोकेशन। अब यहाँ से एती जाबो, एती बर चलत हे। तो चलो संगवारी हो, मंजिल में पहुँचथन, ओकर बाद दिखाथन आप मन ला, देखथन गा, मस्त पूजई के आनंद लेथन बकरा पार्टी के साथ, ठीक है। तो चलो, अभी तो फिलहाल पैदल जावत हन, मस्त बेर के आनंद लेवत लेवत लेवत, बहुत ही टेस्टी लगत है। सीजन के पहला है, मैं पहली खावत हूँ और एको बार नहीं खा रहे हूँ, जो कि देसी हरे, जो वहाँ पे एक ठो तालाब के वो पारी से चाचा जी भी खावत हे। बहुत ही मीठा है। मस्त है नहीं? ताजा हाथ से तोड़े ना, कुछ कुछ हरा भी है दे, मजा आ गया। देसी बॉय। देसी बॉय। तो संगवारी हो, फाइनली हमन अपन मंजिल में पहुंच चुके हन। यहाँ पे चलत हे कार्यक्रम, हमर जीजा जी जो मन्नत मांगे रहिस, वो मन्नत वाले। तो चलो हमू मन चलथन बढ़िया और मस्त आनंद लेथन बकरा। हाँ, हो सकथे वो मंदिर होही जहाँ तक, काबर कि संगवारी हो मन्नत वाला हरे, तो मंदिर शायद तक वो एक ठो मंदिर दिखत हे, वहाँ काटे होही जहाँ तक। और बहुत ही प्यारा लोकेशन हे, पूरा खेत में चलत हन डगरी में, पेड़ के आनंद लेते हुए बैठ गए। तो चलो चलथन और जीजा जी मन से मिलथन और मिलाथन आप मन ला, ठीक है। तो बहुत ही खूबसूरत से आम के पेड़ के पास मस्त चलत हे पार्टी। बेर के आनंद ले रहो भैया, तुम्हारे गांव के मजा आ गया। आओ संगवारी ते हैं, काबर? जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी। जय छत्तीसगढ़। हो गए? भारी फास्ट तैयारी कर डरे। भारी चलना पड़ता है। लेट हो गए। हाँ। हाँ। तोरे इंतजार रहिस हे। हाँ। मात्र। हाँ, मात्र है। बहुत ही प्यारा से लोकेशन है संगवारी। यहाँ पे मस्त आम के झाड़ है और नीचे में चलत हे खाना पीना और एती बर है हलवाई वाला सिस्टम। अउ बने हे टमाटर के झोझो भी। झोझो। हाँ। हाँ। जे नी खा तेकर बर। तेकर बर। छत्तीसगढ़ के सबसे फेवरेट साग। टमाटर के झोझो। हाँ। ठीक है भाई। जल्दी जल्दी ले लो। सटासट ले लो कह देना। ठीक है संगवारी, तो एती बर चलत हे खाना पीना मस्त, बहुत ही बेहतरीन टाइप के। कैसे कर रहे हो? बर्तन ही बाहर कैसे कर वो रहे हो? है। बाहर में कैसे कर रहे जी? ये सिस्टम नहीं है ना वहाँ, बाहर तो के फिर झारा झारा करके हमन बनाए हन। बाहर के तो खाना ला संगवारी वहाँ से बनाइस टब से, ओला निकाल के कढ़ैया में ट्रांसफर कर दे गया है, ठीक है। तो आज फिलहाल हमर मन के पिकनिक पार्टी में बोले जाए तो मन्नत वाले में मस्त बढ़िया चावल, सब्जी और चटनी, भी है साथ में। साथ में सलाद है। बेहतरीन, स्वस्थ बनाओ, मस्त बनाओ, ठीक है। ये रहा। चावल है, तेला थोड़ा बंद कर दूंगा, बिना गैस ला। चावल है ना, एमा बहुत है नहीं अब। का जीजू जी, भारी व्यस्त हस दादा, प्रणाम। तो संगवारी हो, हमर जीजा जी भारी व्यस्त है। हमन अभी कहाँ लेट करे? मैं का जानों दादा, सुबह तुमन बर के व्यवस्था चालू हो गई है। बहुत ही खूबसूरत से खाना पीना चलत हे हमर, बहुत ही मजेदार है। आहा! का जीजू? अभी नहीं आत हों दादा, मैं आ चुके हूँ। पाँव परत हूँ। प्रणाम। अरे दादा रे, हमर जीजा जी पहुंच चुके हैं। देन गोड़ लगा। आहा, कूदे लागी खेत में संगवारी हो, यहाँ तो वहाँ। त जीजू अकेला हस? नहीं, तो कका सना। कका सना हस? अउ कका के बाद? तो कौन लगे? है? इमन थोड़े इसने में। मैं यहाँ नहीं गा, त अकेला आ हस के मैं ला हस थोड़ी के हन दादा। तो संगवारी हो, यहाँ पे मस्त बनत खाना पीना और बहुत ही सुग्घर, आहा। कश्मीरी। काश्मीरी मिर्ची, बढ़िया। तो संगवारी हो, यहाँ पे मस्त सुग्घर ढंग से मस्त पकत हे हमर फोकला सब्जी। ठीक। देख ले रहा है भैया। आओ। नहीं है, रबड़ी कोनी पिए है। हेलो। हाँ ना गा। सब झन बोकरा साग में खास संगवारी हो, ये मन देख के बढ़िया एक नंबर शाकाहारी टमाटर के चटनी के साथ मस्त फुल एंजॉय। कैसे? बकरा शाकाहारी, अपन भी शाकाहारी, एक नंबर वर्ल्ड बोले यार, बढ़िया। ठीक ठीक, बढ़िया। अपन को ठीक है संगवारी, तो बहुत ही प्यारा से लोकेशन है। यहाँ पे मस्त बढ़िया भोजन वोजन के बढ़िया व्यवस्था चलत हे और सब झन भाई मन सब खाना पीना खावत हे। यहाँ पे मस्त भंडारा के आनंद लेवत हे। तो चलो थोड़ा सहयोग प्रदान करथन और मस्त भंडारा के आनंद लेथन। तो संगवारी, अभी बजत हे कम से कम 4 बज गए नहीं, मतलब 4 बज चुके संगवारी हो, तो अभी हमन एती बर बैठे चाचू जी, हमर मस्त के पतरी लग चुके हे यहाँ पे मस्त। काय चटनी बांटत हे? हाँ। पताल के चटनी चलत हे संगवारी हो। और यहाँ बकरा भी हे। ठीक है, और भाई मन सब्बो झन हन, ठीक है। या, ते कैसे सादा वाला जी? झोर दो, झोर। नहीं, नहीं। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी मॉर्निंग सवेरे, आज दूसरा दिन है और बहुत ही प्यारा से लोकेशन है, बहुत ही सुंदर से लोकेशन है और बहुत ही प्यारा मौसम भी है, बहुत प्यारा। ठीक, और सवेरे के भी 7:30 बजत हे। फिर से आप मन ला गुड मॉर्निंग, काबर कि आज दूसरा दिन, अभी हमन घर के लिए निकलने वाला हन, काबर कि रात में यहीं रुके रहेन चाचा के ससुराल में, मतलब मामी यहाँ। और बहुत ही सुंदर से लोकेशन है। एती देखो आमा के पेड़ है और एती बर कुछ कुछ फसल लगे हुए है, धनिया लगे है वहाँ पे ना, वो गोभी लगे हुए है और यहाँ पे भी कुछ कुछ लगे है, टमाटर है, I mean पताल, ये का पेड़ है पता नहीं, और कुछ फल है और ये नवलगोल वगैरह है और पपीता है बे, पपीता बहुत सारा है, एती भी पपीता है और नवलगोल है, मूली के भी कुछ कुछ फसल करे हुए है और गोभी भी है, पपीता है। मतलब कहे जाए तो घरेलू, मतलब अपन शौक सब्जी के कुछ कुछ पोजीशन बहुत सुंदर टाइप के करे हुए है। ठीक है संगवारी हो, यहाँ पे कड़ी पत्ता है और श्री शिवाय नमस्तुभ्यम, एती बर बेल पत्री है और बहुत बड़े बड़े वाला सेमी संगवारी हो, व्हाइट वाले, ठीक है। और कुछ ऐसे टाइप के यहाँ पे पानी अभी पलोवत है, मूली भी है, ठीक है। और बहुत ही प्यारा लोकेशन है, यहाँ पे बैगन भी लगे हुए हैं व्हाइट वाला, ये दे। ठीक है संगवारी हो, गोभी। ठीक है संगवारी, तो बहुत ही प्यारा है। तो चलो घर के लिए निकलथन, काबर कि कल से निकले हुए हन, जीजा के यहाँ आए रहेन पूजई में, मतलब बदना में। तो अब घर के लिए निकलना भी जरूरी होगी, काबर कि बहुत टाइम हो चुके है, रात में लेट हो गई तो यहीं रुके रहेन। ठीक है, तो अभी घर निकलथन, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। ठीक है संगवारी, काबर कि गवर्नमेंट जी भी टिक्का चिल्लाही और आज मॉर्निंग में सब झन, आज स्कूल विस्कूल सब छुट्टी, संडे तो है नहीं, मॉर्निंग। अरे ददा रे, ये जोरन जोरावत संगवारी घर जाथे तो बोलथे नहीं, दमाद मन ला कतको दे दे वाला सिस्टम, वही सिस्टम चलत हे। ठीक, और क्या बना रही है मॉर्निंग? तो आज सवेरे मॉर्निंग में मामी जी बना रहे नवलगोल भांटा, जो कि घर के हरे, और इसने बड़े बड़े काटबे। अच्छा, छोटे छोटे कटिंग होथे, ठीक है। ठीक है संगवारी, तो चलो। अच्छा, एक चीज देखियो संगवारी, खास देख सकते हो यहाँ पे, ये मिर्ची हरे हमर ग्रामीण क्षेत्र के, जो कि बहुत कम देखे बर मिलथे, काबर कि हमर तरफ वाला मिर्ची आप मन ला पता होही। और येला का मिर्ची बोलथे एला? मरारिन बोलथे, ठीक है, पता नहीं कौन सा मिर्ची है। हमन ह तो बहुत कम देखथन, जब भी ग्रामीण में आथन तब से देखथों मैं ऐसी मिर्ची। चलो ठीक है, कोई बात नहीं, चलो चलथन हमन घर के लिए निकलथन, काबर कि बहुत ज़्यादा लेट हो जाही। ठीक है संगवारी, ओके, मिलथन घर में, बाय बाय। तो संगवारी हो, अभी घर पहुंच चुके हों और अभी 11 बजत हे। ठीक है, घर वर पहुंच चुके हैं। अभी मजली बोरिया काम बुता। गटनीन जी रिसा गे संगवारी हो, यार मोला नहीं लेगे। हाँ, ठीक है संगवारी, तो अभी घर वर पहुंच चुके हन। बाबू बेटा ला नहलात हे, तैयार करत हे, काबर कि ओहू मन कहीं जाने वाला है। और तो चलो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो में बस अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया ब्लॉग में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय, गुड बाय।